फलक को जिद है जहाँ बिजली गिराने की, वहाँ डॉक्टर पुनीत सोनकर को जिद है फिल्म बनाने की, आशा बनाने की। मेरे साथ में हरिओम फिल्म स्टूडियो के डायरेक्टर, प्रोड्यूसर डॉक्टर पुनीत सोनकर जी हैं। अभी कोरोना काल में छत्तीसगढ़ के आप ऑल आर्टिस्ट वेलफेयर एसोसिएशन के अध्यक्ष भी हवो। आप मन हिंदी से छत्तीसगढ़ी में मैं आत हूँ। और एक प्रयास करन सर हमन मन कि ये कोरोना के संकट काल में जो फिल्म बनैया है, नवा फिल्म बनैया हो, चाहे जेकर फिल्म आधा बन गए हो या जेकर फिल्म पूरा बन गए हो, हमन मन के साथ में अलग राय भी रहिस हे कि डिस्ट्रीब्यूशन में अगर वो लगथे ओला तो मदद करही वो। और फिल्म के शूटिंग में या आधा शूटिंग होइस हे या शूटिंग शुरू करना चाहत हे, नया फिल्म बनाना चाहत हे, तो वह कोरोना काल में अभी व्यवस्था हमन मन करे हन कि डॉक्टर पुनीत सोनकर के पास में वेल फर्निश्ड हरिओम स्टूडियो है, यहाँ रिकॉर्डिंग भी हो सकत है, क्रोमा भी शूट कर सकत हो, यही भी। और हम अभी जो इंटरव्यू करत हन वो यहीं बनात हन। का कहिबो, कोरोना काल में का मदद कर सकत हो आप मन ऐसे? एक ही चीज़ है तपेश जी, जो मदद के रूप में हमन कर सकत हन। भाई, हमन फिल्म बनइया हन तो फिल्म के ही सपोर्ट कर सकथन। भाई, कोनो संगी साथी मन के फिल्म आधा अधूरा होही तो ओला थोड़ा हेल्प कर सकथन। कोनो ल कोनो जानकारी चाहिए रही, चाहे वो कैमरा हो, एडिटिंग हो, डबिंग हो या पोस्ट प्रोडक्शन के काम हो, तो ओला हमन हेल्प कर सकथन। कोनो नया बनाना चाहत हे तो अगर राइटिंग स्क्रिप्ट आत हे तो हमन मदद कर सकथन कि भाई ऐसे नहीं, एला ऐसे कर लो कहिके सलाह मशवरा दे सकथन। आखिर करने वाला तो वो खुदे होथे और खुद के अपन मर्जी से करथे। कोनो के मर्जी ला अपन टाल नहीं सकन, मगर ऐसे कोई फंसे हुए है, कोई दुविधा में है, तो वो बिल्कुल हमर से संपर्क कर ले, हमन ओला मदद करे बर तैयार हन। हमन मन के पास में हरिओम स्टूडियो में क्या का खासियत हवे? हमर स्टूडियो अभी लेटेस्ट में है, नया आधुनिक स्टूडियो, डिजिटल स्टूडियो है। हमर पास मल्टी ट्रैक डिजिटल रिकॉर्डिंग के फैसिलिटी है। Multi track? Multi track. आप 5.1 या डॉल्बी डिजिटल भी मिक्सिंग कराना चाहत हो ऑडियो, तो वो भी फैसिलिटी कर सकता। साथ में हमन वीडियो एडिटिंग के क्षेत्र में भी पूरा DVXC DI से लेके सारा कलर करेक्शंस, फिल्म एडिटिंग, ये सारा प्रोसेस अपन कराथन। साथ में VFX के काम भी अपन स्टूडियो में होथे। VFX के ही संदर्भ में अपन क्रोमा जोन बना के रखेन एक अलग से, ताकि जेन ल भी अपन क्रोमा पे वर्क करना है या VFX पे काम करना है। हमन मन जहाँ पे। हाँ, हाँ। तो वो चीज़ की भी अपन सुविधा देथन। एक ऐसे कंप्लीट मल्टी लेवल स्टूडियो बना देन अपन। चार मंजिला। जी, जी। कि कोई भी आदमी ला जेन प्रकार के भी सुविधा चाहिए, ओला वो सुविधा मिल जाए। का का कैमरा रखत हन हमन? हमर स्टूडियो में करीब छः कैमरा यूनिट है। छः कैमरा यूनिट में सोनी सीरीज के कैमरा है, alpha series, alpha A7S mark 2, mark 1, उसका भी लेटेस्ट मार्क 3 भी, प्लस 6000, मतलब बहुत सारे रेंज है। और लेटेस्ट अभी जो हमारे पास सबसे अच्छी धरोहर के रूप में है, वो है कैनन का C500। ये फुल फ्रेम मूवी कैमरा है और इसकी पूरी एसेसरीज कंप्लीट है। साथ ही हरिओम फिल्म्स का खुद का लाइट, ट्रैक, ट्रॉली, ये सारे इक्विपमेंट्स हैं जो अभी के लेटेस्ट हैं। किसी भी प्रकार का कोई जर्क नहीं, सारे चीज़ स्मूथनेस के साथ। और ऐसे हमने जिमी जिब रखे हैं जो पैंथर के रूप में भी काम करता है और फुल लेंथ में आप जिमी जिब के रूप में भी यूज़ कर सकते हैं, क्रेन के रूप में भी यूज़ कर सकते हैं। मतलब हमारे पास में क्रेन भी है, कैमरा भी है, लाइट भी है, माइक भी है, मतलब जो चाहिए, और एडिट सिस्टम भी है, और क्या बोलते हैं, वॉइस रिकॉर्डिंग करना है, ऑडियो करना है तो ऑडियो के रिकॉर्डिंग भी व्यवस्था है। एकर साथ साथ ये भी है, जैसे आज के डेट में ड्रोन के डिमांड रथे तो ड्रोन भी अपन रख लेथन, गिम्बल्स भी रखथन। वो कई बार अपन ला वाटर के शूट करना है तो वाटर कैमरा, वाटर प्रूफ कैमरा भी रखथन। ये सब चीज़ अपन लेके रखे हैं ताकि कोई भी तरीके से जेन ला जैसे रिक्वायरमेंट है, ओला हम अपन फुलफिल कर सकन। मतलब पूरा ए टू जेड अगर कहबो कि फिल्म बनाए बर है, डॉक्यूमेंट्री बनाए बर है, गाना बनाए बर है, तो सबके व्यवस्था यहाँ पर हरिओम में हो सकत है। बिल्कुल, सबके व्यवस्था है हमारे पास। इवन जैसे शूटिंग के लिए लगने वाला छोटे मोटे रिक्वायरमेंट्स की बात कर रहा था, ड्रेस, प्रॉपर्टीज़, खाने पीने के लिए गद्दे, तकिए, इवन हमने ये सारी चीज़ इसलिए अपने पास कन्वे करके रख लिया है, लेके रख लिया है, गोडाउन बना के रख लिया, ताकि कोई भी प्रोड्यूसर आता है तो उसके साथ किसी प्रकार की तकलीफ़ें ना रहे। बहुत सारे प्रॉप्स हैं हमारे पास, जिस प्रॉप का हम इस्तेमाल कर सकते हैं, चाहे वो शूटिंग में, प्रॉपर्टीज़ के रूप में, बैकड्रॉप के रूप में, इस तरीके के बहुत सारे इक्विपमेंट्स हमने बना के रखे हैं। अगर कलाकार मन के रुके की व्यवस्था करबो तो थोड़ा बहुत वो भी हो जाथे। हाँ, उसके लिए भी 8-10 भी कर लेथन करके। आराम से, आराम से वो भी रुकने की व्यवस्था हो जाती है, क्योंकि स्टूडियो बड़ा है, तो एक साथ हम अगर चाहें तो गद्दे लगा देंगे तो 20, 25, 50 लोग आराम से रुक सकते हैं, कहीं कोई प्रॉब्लम नहीं है। तो अभी जो कोरोना संकट में बहुत सारा फिल्म बने हे या नवा बनाने वाला हे, जेकर सपना करने वाला हे, तो किफ़ायती दर में, मतलब बहुत ज़्यादा चार्जेस भी नहीं हे, दूसर से कम हवे। हमन हमेशा यही चाहथन कि जो भी फिल्म बनत हे, ओला हम एक सपोर्ट कर सकन। काबर कि हम खुद एक बेसिक जब आन, मेडिकल से आन फिल्म लाइन पे, तो मेडिकल हमला सब चीज़ दिखाइस हे, मगर फिल्म हमर पैशन हे, हमर जुनून हे, और वही हमर आज के डेट में प्रोफेशन हे। तो हम तो हमेशा चाहथन कि फिल्म बने और फिल्म बनने वाला ला हम अच्छा से अच्छा सपोर्ट कर पान। बहुत अच्छा बात हे। एकर सेती ही छत्तीसगढ़ ऑल आर्टिस्ट वेलफेयर एसोसिएशन के हमन मन गठन करे रहेन कावा के नाम से, ओकर आप अध्यक्ष भी हव। और वैसे भी डॉक्टर पुनीत सोनकर के बारे में मैं तपेश जैन एक बात तो कह सकत हूँ कि ये आदमी हा ऐसे हे जो जरूरतमंद के मदद भी करथे, सहायता भी करथे, सहृदय हे, शाई नेचर के हे, बहुत ज़्यादा पैसा कौड़ी के ध्यान भी नहीं लगाथे कि बिल्कुल ही ऐसे हे कि ओला निचोड़ देबो, कोई नया प्रोड्यूसर ला या गड़बड़ कर देबो। अच्छा काम भी करथे और पूरा काम करके भी देथे कि आधा अधूरा नहीं छोड़थे, पूरा करके हमर एक कहावत हे तपेश जी कि हमर साथ जो भी फिल्म बना हे या बनाथे, वो कभी हमर साथ नहीं छोड़े, काबर कि हम ओकर साथ नहीं छोड़न, ओला आखिरी अंजाम तक जरूर पहुंचाथन। कोनो भी फिल्म हे जो डब्बा बंद एक भी हमर पास नहीं हे, हम सब फिल्म ला आखिरी अंजाम तक जरूर पहुंचाथन। और हमर साथ जतका भी प्रोड्यूसर जुड़े हे, कभी भी ये शिकायत नहीं कर सके कि हमर साथ कोई गबन नीति या फोर्जरी, 420, ऐसे कोई बात नहीं हे। हमर यहाँ जो भी काम हे, सब ट्रांसपेरेंट हे, एकदम बिल्कुल फेयर हे। फेयर काम हे। तो फेयर हे और बिल्कुल फेयर एंड लवली दोनों के एकर नाम ले देता हूँ कि एक क्रीम के नाम हे, लेकिन ये चलन में भी आवथे कि फेयर एंड लवली जो हे बढ़िया और प्यारा काम करे बर हे। हरिओम फिल्म स्टूडियो रायपुर में आप आओ, छत्तीसगढ़ में एकर पुरानी बस्ती में एड्रेस हे। आप मन के नंबर भी एक बार बतात हो। जी, ये हमर नंबर हे 9827400522। यही नंबर हमर व्हाट्सएप में भी हे और कॉलिंग में भी हे। तो एकर नंबर हे 9827400522। हमन मन लिख भी देबो, आप मन ला जो भी संपर्क की जरूरत रही तो ओला संपर्क करो एकर से, और आप मन के काम बने। दुआओं में याद रखना। एक बात मैंने पहले बोली थी, दुआएं कभी रद्द नहीं होती, वक्त आने पर कबूल होती हैं, इसलिए दुआओं में याद रखो। मैं निशा द्विवेदी के साथ में तपेश जैन, जय जोहार और जय जय छत्तीसगढ़।